टे भाईवार हूंदा हुया ऐं उहे उठनि जो कारोबार कंदा हुआ, पर उनजो हिसो मुख़्तलिफ़ हूंदो हुयो। पहिरें जो हिसो इहो हो त यानी कि जेकी बि उठ बचा उनजो सरासर अधु उनखे मिलंदो। ॿिए जो हिसो इहो हो त जेकी बि उठ बचा उनजो टियों हिसो उनखे मिलंदो। टे जो इहो हो त जेकी बि उठ बचा उनजो नाओं हिसो उनखे मिलंदो। हिकिड़े ॾींहुं हुननि वटि 17 उठ बचा। 17 जो अधु न पियो थी सघे। एक अठ न बेटा 16 भाभी 8 उठ ऐं हिकिड़ो उठ बची पियो। या त हिकिड़े दोस्त खे कसु खाइणी बि पए या उठ कुही करे विराइणो पियो पए, पर दोस्त जो न, मां कसु न खाईंदुसि ऐं मूंखे उठ बि मुकमल खपे, मां अधु नथो वठी सघां कुहाए करे। ॿिए दोस्त बि चयो न, मूंखे बि मुकमल हिसो खपे। टे बि चयो यार मुंहिंजो सभिनी खां घटि हिसो आहे, मूंखे बि पंहिंजो मुकमल हिसो खपे। हिते इहा ॻाल्हि सॼे शहर में पहुची वई ऐं सभु माण्हू अची उते गॾु थिया। हिते सभु कंहिंखां बि इन जो फ़ैसिलो हल न पियो थी सघे। माण्हू हुनखे चवनि पिया तव्हां मां हिकिड़े जा कसु खाइणी पवंदी या उठ खे कुही करे विराइणो पवंदो। सभु माण्हू परेशान थी विया, हैरान। हिननि चयो न, असां ईअं बि न कंदा, असांखे पंहिंजो मुकमल हिसो खपे। पोइ हिकिड़े शख़्स चयो इहो फ़ैसिलो हज़रत अली करे सघे थो, मौला अली जन इहो फ़ैसिलो करे सघनि था। सभु माण्हू मौला अली जे दरबार में पेश थिया। साईं जन खे सॼी ॻाल्हि मुकमल तफ़सील सां ॿुधायूं। साईं जन जिन पंहिंजा मुकमल सभु उठ हिदकाया जो उठ जो 17 उते बीहारिया। साईं जन कंबर बाने खे चयो त पंहिंजो उठ हिकिड़ो काए अचो। उहो हिकिड़ो उठ काया ऐं उन सां गॾु अची बीहारियो। हेठि वञी 18 उठ। हाणे पहिरें जो हिसो आहे अधु, 18 खे विराइबो त अधु बीहंदो 9। पहिरें चई पंहिंजा काए 9 उठ हल, हुन पंहिंजा 9 उठ काए निकितो हले वियो ऐं ख़ुशी सां चई सही आहे, मुकमल मूंखे हिसो मिलियो। ॿिए खे चई तुंहिंजो घणो आहे हिसो? हुन चयो साईं मुंहिंजो 3 हिसो आहे। हाणे 18 खे 3 में 3 विराइबो त हुनजो वञी बीहंदो 6। 3 छका 18। हिन बि पंहिंजा 6 ई उठ काए हले वियो ऐं हिन बि ख़ुशी सां काए हले वियो। हिन चयो मूंखे पंहिंजा मुकमल उठ मिलिया। आख़िरी जो 3 जो हिसो 9 हिसो। हाणे 18 खे 9 सां विराइबो त वञी बीहंदा 2। 9 18। हिन खे बि पंहिंजा 2 उठ मिलिया ऐं ख़ुशी सां काए हले वियो त मूंखे बि पंहिंजो सही हिसो मिलियो। बाक़ी पोइ ते बचो हिकु उठ। साईं जन कंबर बाने खे चयो त इहो साॻियो उठ जी काए साॻी जॻह ते बीहाए। हुनखे पंहिंजो मुकमल बि उठ मिली विया, सही थी वियो फ़ैसिलो ऐं उहो साईं जन उठ बि बची पियो जेको वञी पंहिंजो काए या बीहो उहो वञी उते ई बीहारियो। इहो उतां जे माण्हुनि खे हैरान कंदड़ फ़ैसिलो हो। माण्हुनि जा होश उॾी विया, उतां जा अरबनि जा, ऐं सभु माण्हू परेशान थी विया। सभिनी माण्हुनि में वाह पइजी वई त इहो फ़ैसिलो हज़रत अली साईं जन ई कयो ऐं उहे ई करे सघनि पिया। त इहो ई दोस्तो हैरान कंदड़ फ़ैसिलो हुयो। पाण हज़रत मोहम्मद ने फरमायो आहे त मां इल्म जो शहर आहियां ऐं अली हुन जो दरवाज़ो आहे। यानी कि हज़रत अली इल्म जो दरियाउ आहे, इल्म जो समुंड आहे। असां हुनखे नथा खुटाए सघूं ऐं न हुनखे ग़लति करे सघे थो ऐं न ई ग़लति थींदो। त हा जी हा दोस्तो, इहो हिकिड़ो नंढिड़ो फ़ैसिलो असां तव्हां सभिनी सां हज़रत अली जो फ़ैसिलो शेयर कयोसीं, जेको तमामु हैरान कंदड़ फ़ैसिलो हुयो। जेकर तव्हांखे वीडियो पसंदि आयो आहे त चैनल खे सब्सक्राइब बि कंदा ऐं दोस्तनि सां वीडियो शेयर बि कंदा। दोस्तो महिरबानी।